बस बस वही वही रुक जाइए। दिल में कटा लगा। सबके जोहार है, हम इनका संगीत वीडियो परिवार बटले और अब आज हम शूटिंग करे के लिए आ रही विधानसभा रांची के, जो कि नया विधानसभा है के और सेल सिटी बटे एक नागपुरी गाना का शूटिंग होत रहे जेकर बोल है काटा लगा और जेके सिंगर है मोनू रॉय। तो आज बहुत अच्छा लागल कि यहाँ शूटिंग करे के लिए। हम इनकर बीच में विक्की भैया उपस्थित नहीं रहा, लेकिन खुद से हम इन कोशिश कर ली कि अच्छा करे कर और हम इनके बीच में इस गाना के लीड एक्टर करत है मिस्टर विक्की जी और एक्ट्रेस है मिसेस सावी सॉरी, और साथ में कोरियो करत रहे हम इनकर बड़का दादा राहुल दादा। और साथ में सबको हाय कर दीजिए एक बार हमारे यूट्यूब परिवार को। हाय। और बहुत अच्छा लगता है कि आप लोग इतना हम लोग को सपोर्ट कर रही, बहुत अच्छा लागेला। और ज़्यादा नहीं कहब, थोड़ा सा हम जाने के चाहिए विक्की दास से कि कैसन लागलक पहली बार काम करके हम इनके साथ। सबके जोहार। हमार तो फर्स्ट टाइम रहे, पता नहीं कैसन हो है कैसन नहीं। ओके देखा, लाइक करबा, सब्सक्राइब करबा, हम इनके आगे बढ़ाबा तो हम इन और वीडियो करब। उकर में तो इन कमेंट करके बताबा कि कैसन रहे कैसन नहीं रहे। उकर बाद हम इन बेस्ट कर कोशिश करब। बस इतने हैं कहब हम। और सावी जी तनिष आपने भी बताओ कैसन लागलक पहली बार काम करके हम इनके साथ में। चलेगा कुछ भी। सबको नमस्ते। मुझे भी बहुत अच्छा लगा, फर्स्ट टाइम कर रहे हैं ये वीडियो और पहला हम लोग का नागपुरी वीडियो है और सबके साथ काम करके बहुत मज़ा आया, इसलिए लाइक और सब्सक्राइब जरूर कीजिएगा आप सब। Thank you. Rahul sir, कुछ कॉन्सेप्ट आपसे भी हम जानना चाहते हैं, कैसा लगा आपको? First of all thank you Dinesh. और पहली बार हम नागपुरी कोरियोग्राफी में दिनेश लोग के साथ में, वो भी नया चैनल में संगीत वीडियो। तो इस चैनल को सब कोई सब्सक्राइब करे, लाइक करे और जो बेल आइकन उसको भी दबाए ताकि सारा जितना भी नागपुरी अपडेट्स है वो मिलते रहे सबको। इतना ही बोलेंगे और सबको धन्यवाद। सुनील दादा है हम इनके कैमरामैन, सुशांत दा बड़का बड़का भाई और प्रदीप दादा, रोहित दादा और सुभाष दादा। चला ज़्यादा नहीं कहब, एक साथ में संगीत वीडियो के like share subscribe जरूर करवाएं। चलिए बाय बाय। खाली गाड़ी आ गया इधर बीच में ना, अपना गाड़ी सब ठीक है।